अज्ज कोई बंदा मरदा उत्थै अस्पताल, "काश लाल सिंह जी होते तो मेरा बच्चा नहीं मरता।" बड़ी तकलीफ होंदी उसे। मैं आखेआ, "काश तुसीं वोट पाए होंदे, अज्ज भी थुआढ़ी बारी नहीं।" और सुनो, मेरे मुकाबले च जतिंदर सिंह एमपी है, मेरे मुकाबले च कोई होर एमपी बी करी मारदा, प्यो दी कसम है कि थुआढ़ा पहला चक्कर झूठ बोलना है। इ'नें डांगां नहीं खाद्धी दियां, इ'नें त्रप्पड़ नहीं खाद्धे दे। असें स्ट्राइकां, जलसे, जलूस, 50-50 बंदा कुट्ट चाढ़दे रेह् ठाणे सानू। खंदे। इ'यां फिर लीडर बने, लैह्र आई ते मौका लग्गी गेआ, कोई रुदू फुर्दू भी बनी गेआ। चौधरी लाल सिंह स्ट्रगल करियै बनेआ, संघर्ष करियै। मैं कांग्रेस दे बारी च जित्तेआ, जेह्दा नामो निशान नहीं था, जेह्दा निशान फूल अर्पित करती महिला। मैं क्लियर कट गल्ल करना, सरकार गी बड़ी अक्क लगी दी। जि'नें लोकें है माऊ गी चुड़दा त्रौकड़ा ते पुत्तर पर्चियां कढा दा, जि'नें सियासत नां दी चीज नहीं, जेह्ड़े बाई बर्थ करप्ट न, ओह् लोक साढ़े नुमाइंदे बनी गे। जाओ चेक करो, बाई बर्थ हेरिडिटरी। और ऐसे गंदे लोग उ'नेंगी सियासत च बिठाई दित्ता। और मोदी साहब दी लैह्र च लंगड़ा फंगड़ा जो भी है, सारा साढ़े सिर चढ़ी गेआ। और अज्ज ओह् इन्ने सन्ने दे न। असें ओह् सीबीआई इंक्वायरी मंगी कि उस बच्ची दा कत्ल होया है, उस बच्ची दा कातल पकड़ोना चाहिदा और जेह्ड़े कातल नहीं हैन, ओह् छुड़ोने चाहिदे न। करो सीबीआई। लोकें मंगी, असें लोकें दी मदद कीती। आखदे, "हाँ, ये बड़ा सीबीआई मांगता था ना, हमने इसको सीबीआई दे दी।" दे दी, तू मोटे साले केह् देना चाह्ना? और केह् देना चाह्ना? I am ready to face, I am ready to face. शेरे डुग्गर चौधरी लाल सिंह जिंदाबाद। शेरे डुग्गर चौधरी लाल सिंह जिंदाबाद। अगर साढ़ी जान, अगर साढ़ा सब कुछ चली गेआ, लोकें दे लड़ने आस्तै I am ready, मैं त्यार हां, जो करना करो। असें लोकें सियासत कीती, कोई आदमी गलाई दे, अगर बीजेपी दा आया, कांग्रेस दा आया, कोई पार्टी दा, बीएसपी दा, कोई आया, मेरे कोल चली गया, मैंने पूछा, "तू कौन होना? तेरी जात केह् है? तेरा मजहब केह् है? तू पार्टी केह् है?" मैं पूछा, "तेरा कम्म केह् है?" उ'नें जेह्ड़ा कम्म दस्सेआ, ओह् कम्म कीता। कोई आदमी सनाई नहीं। अज्ज सवाल एह् है, अज्ज क्वेश्चन एह् है कि अज्ज लोकें दी भाल करने आह्ला कोई आदमी जमना नहीं चाहिदा। अज्ज इक असूल बनी चुकेआ है, इक प्रिंसिपल बनी गेआ सरकारें दा, कोई आदमी लोकें दी गल्ल नहीं कर सकदा। ठोक दो इसी। कांग्रेस गी बड़ी खुरक ही अपने टाइम च, कदी ईडी, कदी प्यो जेह्ड़े बनाए, भुगतो। बांदरे हत्थ आई नी, ओह् आई ना उस तरह, ओह् पुत्तर कदी नक्क बड्ढै ते कदी कन्न बड्ढै, हून क्हानी एह् ऐ। इस करियै मैं सारें गी गलाना चाह्ना, सारे लोकें गी गलाना चाह्ना, असीं सारे लोकें यूनाइट होना, बगैर मजहब मिलत, बगैर जात बरादरी, बगैर कुसै तरीके दे किट्ठे होना और लड़ना ऐ। और लड़ियै अपनी कामयाबी लैनी, अपनी स्टेट लैनी, जम्मू स्टेट बनानी, अलग स्टेट बनानी है। बनानी? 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 और अगर बनानी है, हर बंदा त्यारी करदा है, कोई खाई नहीं सकदा। पैह्लें मी खाग कोई ते फिर तुहानू खाग, पैह्लें मिगी कुट्टग ते फिर तुहानू कुट्टग, पैह्लें मैं मरगा ते फिर तुहाड़ी बारी आग। इस करियै गारंटी है, I will fight for you और you will fight yourself. लड़ो, लड़ो, फाइट करो। लेके रहेंगे। जम्मू स्टेट। लेके रहेंगे। जम्मू स्टेट। बना के रहेंगे। जम्मू स्टेट। बना के रहेंगे। जम्मू स्टेट। बना के रहेंगे। जम्मू स्टेट। चौधरी लाल सिंह जिंदाबाद। चौधरी लाल। गुजरात दे अंदर कोई बंदा आउटसाइडर सरकारी नौकरी नहीं ले सकदा, ते साढ़े जम्मू दे बच्चे दी नौकरी ले लो तुसी, साढ़े बच्चे दा शोशन करो तुसी। इस करी मैं कहना चाहना, थुआढ़े 371, थुआढ़ा बच्चा थुआढ़ा, ते फिर तुसी साढ़े ऑनरेबल प्राइम मिनिस्टर भाई साहब, याद रखो, तुस साढ़े मुल्क दे सारे दे लीडर हो, तुस साढ़े सारे दे सांझे लीडर हो। तुस अपनी स्टेट दे बच्चें दा ख्याल करो और जम्मू दे बच्चें दा लताड़ करो, एह् नहीं चलना। इस करियै 371 थुआढ़े लगी दी ऐ। थुआढ़ी पहचान सौराष्ट्र, थुआढ़ी पहचान कच्छ, साढ़ी पहचान डोगरा नहीं बचनी चाहिए। बोर्ड 25 लक्ख डोमिसाइल बनी आउटसाइडर दा, 25 लक्ख। ओह् बोर्ड बनने और 25 लक्ख बोर्ड जेह्ड़े बने ते 25 सीटां औंदियां। एह्ड़े गोरे चिट्टे बिल्ले बने दे ना एमपी, अगले बारी नीले पीले काले, चुटकी गुड़गान स्वाद। इसी डरी गया। इन्हां लोकां सोची लिया कि असीं धन दौलत इन्नी किट्ठी कर लेई ऐ, असीं विदेश चली जाना, पक्का गौर करेओ, इन्हां नस जाना। लेकिन साढ़े पल्ले बमारी पाई जानी ऐ। इस करियै बमारी साढ़ा नसूर बनी ऐ। उस बमारी गी कट्टने आस्तै त्यार होई जाओ, उस बमारी दे लड़ने आस्तै त्यार होई जाओ। मेरी रिक्वेस्ट ऐ, मेरी हम्बल रिक्वेस्ट ऐ, थुआढ़े अग्गें हत्थ जोड़ियै बेनती ऐ, मेरा साथ देओ, मेरा साथ देओ। एह् साथ मेरा नहीं ऐ, एह् साथ थुआढ़ा ऐ। लोकें दा माल, जेह्ड़ा तुसी दुद्ध बेचा दे हे, जेह्ड़ा तुसी देहीं बेचा दे हे, जेह्ड़ा तुसी पनीर बेचा दे हे, जेह्ड़ा तुसी मक्खन बेचा दे हे, जेह्ड़ा तुसी खोआ, आटे पर टैक्स लगी गेआ। क्या बात है! बच्चे दे शार्पनर पर टैक्स लगी गेआ, बच्चे दी पेंसिल पर टैक्स लगी गेआ, बच्चे दी कापी पर टैक्स लगी गेआ। और फिर ऐसी गवर्नमेंट दा तुस केह्ड़े चक्कर? अजें भी तुहानू कोई खुरक है ते भाई मली लो, जिन्नी बनानी है। इस करियै मेरी रिक्वेस्ट है, अपील है, एह् खुरके नहीं लाओ, ताकि थुआढ़ा पुत्तर चोरी करन थुआढ़े अग्गें। और जाओ, जेह्ड़ा जेह्ड़ा लीडर लभदा इ'नें पार्टियें दा थुआढ़े म्हल्ले च, दब्बियै दे घरें दे बाहर फिर नारे लाओ। केह्ड़ा राज ऐ थुआढ़ा? देओ पुत्तरो, देओ सरकार सिर्फ हफ्ते आस्तै, फिर जम्मू कश्मीर थुआढ़ी सरकार ऐ। ये चिट्टा, ये चीजां लब्भी जान, बेरोजगारी और करप्शन लब्भी जा, चौधरी लाल सिंह मुंडी कट्टियै पैरीं सुट्टदे थुआढ़े सारे दे। क्या बात है! चौधरी लाल सिंह जिंदाबाद। चौधरी लाल सिंह जिंदाबाद। जय डुग्गर। मेरे कन्नै डिस्कशन कर ले। मैं मिनिस्टर, चौधरी लाल सिंह मिनिस्टर और मेरे सामने डॉक्टर खड़ोते दा। इक बड़ा भी गलांदा इक दिन, "सर, तुसी हॉस्पिटल जा रहे हे।" ओह् बीजेपी दा गै इसलै डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट उत्थों दा, किश्तवाड़ दा। आंदा, "चौधरी साहब," हून आंदा इक दिन पिच्छे मेरे को, कहता, "आपको एक बात याद कराऊं, आप खड़े थे ऐसे, तो आप जा रहे थे हॉस्पिटल, आपने कहा मेरे साथ बैठ जाओ।" मैं क्यों आया? मैं उसी लेई गेआ अस्पताल। आंदा, "फिर अस्पताल क्यों आए?" खड़ोते दे असी, डॉक्टर तुसी गल्ल करा दे, ते मेरे ढिड्ड पीड़ होई, मेरे पेट दर्द इन्नी होई, ओह् पता सना। मैं फिर तुस आखेआ, "इधर आओ डॉक्टर, ऐसा करता, हाँ, इसको ले जाओ और इसका पूरा ट्रीटमेंट करके, इलाज करा के मुझे बताना, ले जाओ।" कहता, "कुसी गलाया तुसें?" मैं, "पता नहीं।" कहता, "इसी गलाया।" समझ लगी? जितेंद्र सिंह जी। और मैं चौधरी लाल सिंह 10 साल मैंबर पार्लियामेंट रहा, अजे 7 होए दिमाग खराब होई गया। मैं 25-26 साल पावर च रहा और तुसें कदी लगा एह् क्यारी ऐ? उंदी दिक्खेओ, ढिड्ड दिक्खो। मैं कालेज पढ़दा, मेरी शक्ल लोकें दिक्खी दी ऐ। मैं भी गोरा लो आदमी हाँ। मैं धुप्पा थुआढ़े से सड़ी सड़ी पूरी जिंदगी फूकी ओड़ी ऐ। क्यों? इस करियै मेरे अंदर सोच ऐ। मैं चाहना साढ़ा अंदर पवित्र चाहिदा, मेरे लोग ठीक चाहिदे, चाहे मेरा जिन्ना नुकसान होए, मैं लड़ेआ। और ये लोग मस्त होइए, कोई बंदा मजा आता है, मैं तुसें फोन कीते, मैं चौधरी लाल सिंह ने कीते, जिस जिस मैं फोन कीता, खड़ा करो। देखो, मैं कीते चौधरी लाल सिंह ने, करदा तो लांदा कोई मूंह, लांदा कोई? मैं तो सीनियर मोस्ट आदमी है, आखो कदी फोन करे, कदी तुस गै करियै दस्सो, जे थुआढ़ा कोई चुक्क ते गल्ल करेओ। ते क्या उंदे खिलाफ लड़ना नहीं? बोलो। अगर दम है ते दम दी गल्ल करो, नहीं है, मिगी पता लगा भी मुक्के दिन मेरा ते कम्म खराब होना ही होना, क्योंकि आई कक्ख नहीं है। सिद्धी गल्ल है, मित्र, गल्ल करी कोई सठी। मैं कोरा आदमी है, मेरे कोल कोई आया, अगर ओह्दा कम्म हा, मैं आखेआ नहीं होई सकदा। जे मेरे कोला नहीं होई सकदा, ते फिर कुतै नहीं होई सकदा। ते जे नहीं होई सकदा, नहीं होई सकदा। जे होई सकदा, में क्हानी निं पांदा, उसलै, "हैलो, एह् मुड़ा भेजा दा।" अच्छा सर। फिर दूआ नंबर, में दरखास्त पर कदी लिखेआ, "The case is quite genuine, strongly recommended"? No, Chaudhary Lal Singh does not do it. Only two words. Good. इक दिन दा सीएम बनेआ, इक दिन दा सीएम, ओह्दे कोला पैह्लें मेरी पिक्चर ऐ, ओह् बाद च फिल्म बनी दी ऐ। में 2003 च मिनिस्टर हा, मेरे कन्नै टाइपराइटर सारा काज करने चलदे होंदे हे। उस जमाने मोबाइल फड़ नहीं ही। चौधरी लाल सिंह जानदा ऐ, अस थुआढ़ी जमीन चा निकले दे आं, गरीबें थों निकले दे आं। अस कोई लाले आं, इ'यां निं जम्मे दे, बड़ा बड्डा कुत्ता चौधरी सरन सिंह दे पुत्तर ऐ। और चौधरी सरन सिंह गी सारे बजुर्ग जानदे न। और चौधरी सरन सिंह दा पुत्तर ऐ। असीं कदी जिंदगी च उंदी पगड़ी आह्ला हमेशा ध्यान रक्खेआ। मिगी गलाया, "पुत्तर, कदी भुक्ख ज्यादा लग्गी जा ते पानी दे दो घुट्ट ज्यादा पी लैयां, लेकिन कदी झुके नहीं।" क्या बात है, ये प्यो लब्भना, लब्भना। इधर 26 तरीक, 26 अक्तूबर, महाराज हरि सिंह साहब ने हिंदुस्तान कन्नै स्टेट लाई ही साढ़ी, पता होना चाहिए। 75 साल होई गे और एह्दा स्हाब कताब करना चाह्न्ने आं अस कि 75 साल च जम्मू ने क्या खोया, क्या पाया। एह्दे आस्तै 26 अक्तूबर गी त्यारी कर लैओ। एह् सारा इलाका पल्ली मोड़, सारा इलाका अपने अपने माई चक्क, सारा इलाका अपने अपनी रोडें पर खड़ोएगा। 10-10, 20-20 हजार आदमी रोड पर खड़ोणगे। जगह जगह लोक, कोई पानी पला दा, कोई खाना खला दा। इक पूरा जलसा होग, 2 लक्ख बंदा लेई चलांगे सारे असीं, 2 लक्ख बंदा लेई चलांगे सारे। और जम्मू चलांगे, जम्मू चलो, जम्मू चलो, जम्मू बचाओ, जम्मू बचाओ, जम्मू स्टेट बनाओ, जम्मू स्टेट बनाओ, 371 लगाओ, 371 लगाओ। एह् आवाज साढ़ी होग, आवाज होग। चेता रक्खी लो, लिखी लो सारे कि तुसें किन्ने किन्ने बंदे लेने न। ते बिच पंगा पेई, जित्थै जलसा होआ, सारे पुज्जो। कोई बंदे पैसे खर्चियै जलसे करी दस्सन, कदें स्कूल दे, कदें कालेज जागत लेइयै। रोज गरीब कल्याण योजना, अरे अमीर भी कदें बनानी कोई, साढ़े गरीब ही रक्खो सारे। बीपीएल बधी गे साढ़े, छड़ा बीपीएल होई गेआ। क्यों? तरक्की होई साढ़ी। 40 करोड़ हिंदुस्तान दा आदमी हून आखदे 80 करोड़ गी राशन खा रहे। क्या बात है! एह्दा मतलब है हिंदुस्तान पिच्छे गया। बीपीएल, एपीएल होना चाहिए था। रोजगार दो, रोजगार, परमानेंट चीज दो, रोजगार। No need of any hanky panky झूठा राशन, फ्री, फ्री, फ्री। ते बाकी चीजां लुट्टी लैओ। इ'यां देओ, जे गैस दित्ती तुसें, उसलै 385, हून किन्नी ऐ? चढ़ी गैस सारी नहीं। हून नासे दे गैस इ'यां निकला दी बाहरों। बच्चे दे मोटरसाइकिल खोले, रावी दयाल सुट्टे दे। इं'दे प्यो आह्ले मोटरसाइकिल न। मोटरसाइकिल खोले बच्चे दे, बच्चे दे मोटरसाइकिल खोले, गड्डियां खोल लैंदे, सीज कर दिंदे। क्यों? ऐ जी, डिजिटल नहीं। ओ भाई, थुआढ़ा पोर्टल बमार ऐ। बच्चा जेह्ड़ा चलियै बनी, बसोहली, बिलावर, गूंद, मेर, इद्धर दा चलियै, नैनन परनैनन दा चलियै, लोहा, नाठी, किटरी, मुंदरोता, दलंगल, ढग्गर, धमान, सुरजन चौक, कोटी, चिड़िया, रोलका, दौलका, खदर, पनार, उछलियै औंदा, दूध, बूथ, खनैरा, पनैरा, छटपुर, बटांडी, तरीको, टाड़ा, बिचर, जमालपुर, सूर, खे, होड़, मरोड़, मरो, घाटी, कसोरी, करोला। में पुच्छा, जेह्ड़ा बंदा मोटरसाइकिल चली जा बच्चा ग्राएं चा, उसी ट्राली दी जरूरत है? है? चौधरी लाल सिंह दे राज च इक ड्राइवर जेह्ड़ा चलदा मोटरसाइकिल लेई आया, चलाइयै कार आया। एह् बड़ा इंटेलिजेंट इलाका भी लखनपुर जां जम्मू दे बिच इत्थों निकलग, इन्नी हारी जगह जा, अट्ठा बनाना जी, अट्ठा। ओह् सारे चौका बनाने ते उट्ठी दी गल्ल कर। इस करियै सारा सैह्योग देगे, सैह्योग, झूठ नहीं बोले, देगे सैह्योग, देगे। और मेरे जवान बच्चों, देगे सैह्योग, देगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, बना के रहेंगे, लेके रहेंगे, 371, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे। साडा हक, साडा हक, साडा हक, साडा हक। तख्त बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। तख्त बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। तख्त बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। जय हिंद।